फेल भइले बुद्धि हो आ मोहिता कैसे बुझी हो आ ढेर भइल मुना चाचा के सूधी हो आ मोहिता कैसे बुझी हो। 6 महीना से आज ऊपर हो गईल, मोहिता कमाए गईल आ मुना चाचा से हमरा ढेणी अंकल से रुपया लेके गईल कुछ आज ले उ रुपया ना दिया का जने कहिया दी। हमर तो यही टेंशन में बानी। मुना चाचा रोज फोन करता रहे कि हमार 300 रुपया दिए बाबा हमार छनकी के चल गइले छदिया राजा जी छनकी के चल गइले छदिया। अरे बाबा प्रणाम। अरे खुश रह का हाल चल बा हो। चिन्ह तनी। हाँ खूब बढ़िया चिन्हता है तो। अरे हम चर्चा में रहनी है। हाँ क्या गइलो। देखो नहीं कितना तो सामान वामान ले लेनी, गाड़ी लेनी है। गाड़ी आज कहाँ से होंडा साइंस से लिया लगा कटिया से। अच्छा का ले आइल बड़ो। हमारे देखी ना साड़ी ले आइल बनी मेहरारू खाती, मिठाई ले जाता नी। मिठाई तनी अब जाके नाम पैसा दियले रहनी ढेणी अंकल मुना चाचा। उनका खाती पैंट शर्ट के कपड़ा लेके नहीं पैसा दिया जाओ। पैंट शर्ट के कपड़ा लेके लतन दिखाओ तो तनी हमरो के कैसन बा कहाँ बा क्या बा देखत नहीं की आई बढ़िया नहीं खे क्या करा खाती ले आइल बड़ो। उ ढेड़ी अंकल खाती जे पैसा सुदिया पे देलस। अच्छा ये दे हलू नहीं खाती। अरे बड़ा सुनर कपड़ा बा हो। देखो तो नहीं कितना बढ़िया कंपनी से लियो नहीं हो। अरे झरिया के माल हो। तो ई कुल ई बताओ जोरिया के माल हो तो सब केहू जीन्स पहनता है गरी। हम आज वहाँ के देखले रहनी मोड़ जोड़ के बानी पेट बढ़ता दिने होता तो का करी वैसे ना आटी तो ये ले लेनी है। हाँ ई तो बात ठीक कोई नहीं है। और कौन चीज ले बानी। और मेहरारू का साड़ी ले ले बानी। अच्छा धरी ठीक बा चली तब और सब सुनाई। और सब बढ़िया चली उनके पैसा दिया जब मिठाई खाए मिठाई बा निकाली तनी देखल जा कैसन मिठाई बा अरे महाराज देखो तनी लेके अइनी हो। हां गुलाब जामुन मेहरारू को अत्र लसिया खाए के फोन करे ले मेहरा। हां माने ले जाने ले चली ठीक बा गुलाब जामुन एक बार भेजले रहनी बिस्कुट काजू किशमिश भेजले रहनी। कितना भेजले रहनी जी। भेजले रहनी 19-20 पैकेट बिस्कुट रहे, काजू रहे, एक पैकेट बादाम रहे, किशमिश रहे। 20 पैकेट बिस्कुट 19 पैकेट 19 पैकेट। हां तब तो बड़ा खुश हो गइल जी। जगह तनी गाड़ी लेनी है क्या। अच्छा गाड़ी हो जाए होंडा साइड से ले आइल। हां कटिया बाजार से। कटिया बाजार तिवारी जी के यहाँ से ले आइल का करिया। चली खूब सुनर बा कमाई धमाई भइल नु। बहुत भइल बढ़िया से भइल। 6 महीना रहनी है कने 500 के सीधे पैसा ना भेजत रहनी है तो सोचत रहलो भाग गइल लो। हां तो चली बैठी चली वहां के दिया जाओ। चली बैठी चली गाड़िया बढ़िया चलावे नी। अरे देखी ना कितना बढ़िया चलावे। चली तनी ठीक बा संभर के बैठे। हां चली ठीक बा वहाँ खाती तो सब कुछ ठीक बा। चली मिठाई हमरा खातिर लेके आइल बनी ये बहुत बड़हन बात बा। अरे मेहरारू बड़ा खुश बिया महाराज। बस ये तरह खुशी हमसे आगे कोई लड़ी भेजो हमनी। 1-2 महीना रहे फिर चल जाए। चली ठीक।